रोजी रोटी ला एक दू पैसा बढ़ाही कहिके हमन अतिक धुरा हन, हाँ। रायपुर। त तोला लागथे बढ़ाही पैसा? पता नहीं भाई, कैसे करही, त ओला गाली देबो, नहीं त कैसे करबो? अउ नहीं बढ़ाही त कैसे करबो? नहीं बढ़ाही त गाली देबो। सुनही नहीं, काबर नहीं सुनही, ओला जितान त कैसे नहीं सुनही? त उतना ठंड में बैठे हन, ओला रोजी पानी देल परही। तभी तो। घर ला चलाही, ओ मुख्यमंत्री 2000 रुपया में अपन कुकुर बर बिस्कुट लेवत होही। ते हमन ला का 2000 में हमन ला का, 50 रुपया में तो का टमाटर हा आथे। हाँ, रसोईया काम करथन, नान नान लइका मन ला खाना खिलाथन, गली गली झिल्ली बीनथन ना दीदी, हैं? ओला खाना बनाथन, सरकार हमन ला कोई ला नहीं सुने। 100 रुपया टमाटर के किलो हे, 60 रुपया रोजी, हमन मन का जिंदगी करबो बताओ तो, हैं? सरकार एकदम हमन ला गिरे हुए बना दे हे। त 2000 अभी आप मन ला मिलत हे। एकर बाद आप मन कतना बढ़ाए ला कहत हो? मतलब, बोले हे कि बढ़ाहूँ कहिके, कलेक्टर दर्जा दूहूँ कहे हे, रसोईया ल नी निकालों कहे हे, अउ का कहे में 10% ला दूहूँ कहे, आज तक से नहीं दे, 3 साल हो गए, कुछ नहीं करे ना दीदी। हमन हमर हक बर लड़े ला हन, काकरो हमन एहे करे बर नहीं आहन ना दीदी। अउ मांग ह पूरा नहीं होही त का करो? हमन ह अनिश्चितकालीन अनिश्चितकालीन हड़ताल नहीं जाने तो फिर बंद कर दे। लाहन हमन ह खाना खर्चा जब तक चलही तब तक, नहीं चलही ना तो हमन ह ऐसने समय स्थिति हिसाब से लांघन भले बैठ जाबो। जब हमन अतना दिन ले बच्चा मन ला गरम गरम खाना खिलाहन, हमला सरकार ह अतना नहीं चिन्हे। 50 रुपया में का होने वाले? 50 रुपया धर के जाबे त कुछ नहीं आए। हमर लइका मन ला देबो 10 रुपया, 5 रुपया, तेमे 10 रुपया देबे त अभी ए महंगाई के जमाना में कुछ नहीं होने वाला है। दीदी पूछत हन ना, नहीं बतात हे, वो तो आज दूहूँ, काली दूहूँ, कहि गुमराह करत हे, हमला बुरियारत हे वो रोज के। आज देबो, काली देबो, ऐसे कहिके। त हमन ह एकदम ओकर घर तो कुत्ता पाले होही, तेला 2000 के खाना खिलात होही। हमर तो सब नान नान नोनी बाबू सब घर दुआर ला छोड़ छोड़ के आहन इहाँ। ठंडा में इहाँ कपसत हन। काली हमर मांग पूरा करही, काली नहीं सुनही त हड़ताल करना चाहिए ना भाई। सामने में हमर गरीब मन ला देखे, रसोईया मन ला, जब नान नान नोनी, नान नान लइका मन ला धर धर के इहाँ आहे जाड़ शीत में, ओ का समझिस ओहा? कुछ नहीं समझिस ओहा। तो नहीं कहन भाई, ओला कि एमे मांग पत्र में 50% रखो करके। अपने खुदे बोले हे, अपने मुंह से अपने कबूले हे। हम तो नहीं बोले हन। ओखरे बोले में हमन आत हन कि चल दे दे, आज नहीं कल। घोषणा चुनाव के, अब जीत गे त हमला कोई एहे नहीं है, देखत नहीं हमला ओहा मांग पत्र में। महतारी वंदन के तो 1000 मिलत होही आप मन ला? हाँ? महतारी वंदन के तो 1000 मिलत होही आप मन ला? महतारी वंदन ला मत दे भैया, काली बंद कर दे, हमला कोई देने लायक नहीं है ओकर महतारी वंदन में। अच्छा ना, हमला रसोईया के जो है ना, ओमे दे दे। गारंटी पूरा होय होतिस तो 90 दिन में, 90 दिन तो कई 90 निकल गए, अभी तक तो होइच नहीं है। अगर हो जाती तो हमन यहाँ आते भी नहीं। सब दबाव, सबके दबाव, समूह के दबाव, गाँव वाला के दबाव, सबके दबाव परत हे हमर ऊपर। सरकार ला 2.5 साल हो गए सत्ता ला संभाले, है ना? ओकर बावजूद अब वादा में ही बात ला निकालत अभी 2 महीना हो गए जी, हमार पेमेंट नहीं मिले है। चल तो अभी ओकर घर में अगले महीना, हाँ, 2 ही हजार। 2000 रुपया है, तो हम 2 महीना 2 महीना पेमेंट नहीं मिले है। अब का बता, इतना हमार गिरे हुए हालत में है, हमारी स्थिति है। घर में जाओ तो घर में चिल्लाथे, यही घर के परिस्थिति ऐसे है कि 2000 में कुछ नहीं हो सके। ओकर से ज्यादा तो जो मंत्री है ना, तेकर वो कुत्ता खिला खात होही 2000 में खाना।